जाए पिया जवानी तू जराइए गइला ना हो जराइए गइला ना एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइला ना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइला ना जाए पिया जवानी तू जराइए गइला ना हलुकाइए गइला ना एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइला ना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइला ना नदियों देखे जाला ओ जादू के नशा में तू बोलतियों नहीं खाना उनके नदियों देखे जाला जाए कृष्ण का भाई कुल लुटाइए गइला ना हां लुटाइए गइला ना एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइला ना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइला ना जाए पिया जवानी तू लड़ाइए गइला ना हां लुटाइए गइला ना एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइला ना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइला ना राजा हमसे तू त भागल रहता ओनिए लागल रहता पूछे ना पूछहु हमके पागल कहता हमके पागल कहता जाए कृष्ण का भाई कुल जराइए गइला ना हलुटाइए गइला ना एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइला ना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइला ना जाए पिया जवानी तू जराइए गइला ना जाए पिया जवानी तू जराइए गइला ना हां जराइए गइला एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइला ना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइला ना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइला ना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइला ना। अभी आप लोग लुत्फ उठा रहे थे शहर के मशहूर संजय ऑर्केस्ट्रा म्यूजिकल मस्ती के माध्यम से जिनसे मिलने का स्थायी पता है कच्ची पक्की माधोपुर हाट मुजफ्फरपुर और हमारे प्रोपराइटर है मिस्टर विजय जी और मास्टर आप है मिस्टर अजय जी।